मुनि जी के मनवा के रे मनवा जन लेला अमगलो कति हलनी राज पाट कुढ़ित नवा राजा हलनी राज आई किट्टू यादव जी अभिषेक यादव कुट्टी जी हमारे जवारी वाले हमारे मित्र भी वाले बहुत बहुत पुरस्कार हार्दिक। अब राजा हरिश्चंद्र सपना में मैं राजपाट दान करता सुबह कबेरा दरबार के लोग नौकर चाकर कहे मालिक मुंह धोई नाश्ता से आता कहे जे ना रात के बड़ा अद्भुत सपना देखले बने उनकर महारानी आके बोली महाराज सपना के बाद झूठ होला रो मुंह धोई कहे ना महारानी हमरा नाम के पहले सच लिखल बा त हमर सपनो सच होई अतने में विश्वामित्र जी गेट पर पहुंचले। आज विश्वामित्र जी के दरबार जाके मानले हमरा दरोगा जी गोविंद बाबू ए भैया हमारा के फिर 500 रुपया नहीं आवत दरबार जाके खड़े महाराज गेट पर विश्वामित्र जी के आगमन भइल बा कहे जल्दी घरिया निकाल के दरबार में हाजिर करो। पिपले बनी हो विश्वामित्र जी के दंड प्रणाम करके चरण पखार के कहे बाबा माइक्रो है ना का आदेश बा कहे राजा तारा कुछ मन पड़ता कहे जे यही के चलते मुंह नहीं की हो अरे बहुत चतुर वाला अब सपना के रात कुली ताजा करा के आ संकल्प करा के मैं रात तक दान में ले रात सिंहासन पर विश्वामित्र जी के बैठा के है बाबू हरिश्चंद्र जी हाथ जोड़ के कह दिए महाराज अभी दास के का आदेश होता विश्वामित्र कह दिए राजा दान के बाद एगो उपदान होला जगना के ठेठ में दक्षिणा कहल जाला दक्षिणा के बिना मैं दान बेकार हो जाला। हरिश्चंद्र जी कहले मांगी बाबा दक्षिणा का चाहता नहीं विश्वामित्र जी कहले 1000 सोना के मोहर हरिश्चंद्र जी मुस्कुराते लगे मंगल हमारा बेवत के हिसाब से नाम मंत्री के बड़ा कहले मंत्री खजाना खोलो बाबा के खड़ा करो अपना मर्जी से मोहर काट ले विश्वामित्र कहले भाई कुछ राजा सुन ले रे धन आवेला त बुद्धि घबरा रहता है धन बोले बुद्धि होई राज सिंहासन हमरा नामे लिख देला विराज कुछ तोरे नाम से बा कहले ये बाबा गलती होता कहले सेंट पर से कहले ये करा बाद है दक्षिणा दे कहले कैसे दे कहले अपना का बेच कहले कहां कहले इसको तो कहबे ना पूरा पृथ्वी के एक छतरा दा तू रहला आ पूरा पृथ्वी हमरा के दान में दे देलबो अपना के बेचबो हरिश्चंद्र कहलिए बाबा एगो जगह है कहले नाम बताओ कहले काशी पर चतुर्थ काशी नगर जोन बा मृतलोक में ओकर गिनती ना होला शास्त्र उठा के पढ़ब शंकर जी के त्रिशूल को काशी नगर बसावल बा मृतलोक में ओकर गिनती ना हो मृतलोक से हुआ लगा। हरिश्चंद्र जी की बात सुन के विश्वामित्र कहले चतुर्थ बड़ा जा कहले बाबा 29 दिन के टाइम दे 30वां दिन रे काशी में आई राउत दक्षिणा हम चुका कहले जा तारा हम टाइम दे देखिए आकलन कर सके अपना दिमाग से अयोध्या से काशी के दूरी कितना बा पैदल जाए के बाद खैला के गोली मारो पानी नहीं खेत के जल काशी में पहुंच न जाए। राजा रानी को लड़का रोहित बा रास्ता में लड़का चलना से असमर्थ हो गई भूख प्यास से तड़पे लागल पैर में छाला पड़ गई बिलख के अपना महतारी से कहते रहे बाबूजी से ना डर के मारे बाबूजी से ना कह के अपना माई से कहते हैं माई उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना